आज मैं आपने फिर एक राजस्थानी कहानी सुणाऊं। तो म्हारे कना किताब है चारणां री बातां, ठाकर साहब नाहरसिंह जी जसोल री लिखियोड़ी इणमें एक कहानी है। और आज री जको कहानी है, आ एक हास्य विनोद री कहानी है। तो शुरू करां। वे दिन ही किता आछा हा, सांप्रत सुरग जाणे अठे हीज इण धरती पर हो। मिनखां में अपणासी, ओळखाण ही, हेत इकळासा, एक दूजे रे घरे आवता जावता, हंसी खुशी अर मौज मस्ती अर शौक रा दिन हा। मिनख गया परा और बातां रह गई। की बत्थां धन जोड़ियां न चालसी सत्थां, मरदां अत्थां माणियां न जग रहसी कत्थां। जग में बातां ही रहसी सा। वां जूना दिनां ने याद करां, जद काळजा सूं एक हूक उठे, कठे गया वे लोग? ज्यां दिनां रजवाड़ा में अर ठिकाणा में चारण कवीसरां रो आण जाण हो, वार त्योहार, आणे टाणे, ब्याव शादी, मरणे परणे, चारण राजपूत रे घरे लाधतो और उणां टाळ कोई कारज नी वेतो। एड़ा ही एक बारठ जी बा हा, गांव भांडियाव, भांडियावास रा प्रभुदान जी आसिया। जसोल ठिकाणा में आण जाण, रावल सा जोरावर सिंह जी रा पूरा मर्जीदान। थोड़ा दिन बारठ जी बा जसोल नी आवता तो भांडियाव ऊंट भेज ने बुलाई लेता और 10-15 दिन बातां चीतां करने पाछा घरे जाण री रजा देता। दिवाली रो परब, रावळा दरीखाना में भाईपा रा 8-10 सिरदार बैठा बातां रा दपटा उड़ाई रिया है। अमल री गलणी सूं अमल टप टप कांसी री तासळी में टपक रियो है। होका अर चिलमां रे धुआं रा गोटा उठ रिया है। उण टाणे भांडियाव वाळा प्रभुदान जी बाजीसा आय ने जय माताजी री करी। बारठ जी ने देख ने बैठोड़ा सगळा सिरदार ऊभा होय ने पाछी जय माताजी री करने बारठ जी ने घणे मान सूं घासिया माथे बैठाय ने आदर मान देय ने अमल री वणवार करी। और अमल दूजो लेन बारठ जी बा ऊंचो खेंकारो कर आपरो अमल उगावता दूहा अर बातां री झड़ लगाई दी। बातां ही बातां में रोटी टाणो कद होयो के कीं खबर ही नी पड़ी। टपो टप हजूरिया बाजोट बिछाय ने सिरदारां आगे थाळियां मेली। बारठ जी बा री थाळी आगे मेली और थाळी देखता पाण ई बारठ जी बा री आंख पलटी। अरे रावतिया, आज म्हारे घी री वाटकी कठे? बारठ जी बा रे विशेष रूप हूं घी री वाटकी न्यारी आवती और आज वाटकी नी देख डोकरां री आंख पलटी। कह्यो, ले जा थाळी पाछी, म्हारे रोटी नी खाणी। अच्छा, कई जूना आदमी म्हारे भी एड़ा देखियोड़ा है के जो घी रा बड़ा शौकीन वेता और घी पहली जीमता भी हा। और आज रो में प्योर वेड़ो घी भी नी मिले बिलावणा रो, जो देसी गायां रो। तो देसी गायां रो और प्योर बिलावणा रो वे और उण प्रकार री मेहनत भी करता तो आगला मिनखों ने खटतो भी हो। और एड़ा म्हारे भी हमार तक तो देखियोड़ा है कि जको ने खटे भी है और वे मेहनत भी उण मुजब करे है। और हालांकि अब नवी पीढ़ी में तो घी खावण वाळा कम रह गया है। वेड़ो देसी घी प्योर मिले भी कोनी, आजकल डेयरियां रा घी वेगा, आप जाणो ही छो। कने बैठोड़ा सिरदारां कह्यो, अरे बारठ जी बा, वाटकी नी है तो अबे ले ही आसी, इणमें वेराजी होवा री काई बात? आयोड़ी थाळी पाछी क्यूं मेलो? कुण कहे ने किण री बात? नटियो मूथो नैणसी ने तांबो देण तलाक। बारठ जी तो बट करता ऊभा होय ने अळगा जाय बैठा। मिनखां घणा ही समझाया पण नी मानिया। छेवट थाळी पाछी मांय आंगणा में गई। होयो यूं के थाळियां पुरसीजी जद लाडीसा देवड़ी जी सा पूजा में बैठा हा और वडारण खाजू जी री बहू थाळियां पुरसते टाणे बारठ जी री घी री वाटकी भूल गई और बात बढ़ गई। बारठ जी वेराजी वे गया। थाळी पाछी गई जद देवड़ी सा रसोड़े में आयने बिराज गया और थाळी देखने पूछ्यो, अरे, आ थाळी पाछी क्यूं आई? वजीर रावते कह्यो, हुकम, भांडियाव वाळा बारठ जी रोटी नी जीमे। क्यूं? थाळी में नित री भांत घी री वाटकी नी आई, इण सारू वेराजी वे गया। लाडीसा खूब हंसिया, कह्यो, अठीने लाव कविराजा री थाळी। और थाळी कने मंगाय ने उणने आपरे हाथ में सूं घी उड़ेलता कह्यो, जा, थाळी पाछी लेन जा, अर बारठ जी ने कहजे, अबे रोटी नी जीमी तो थाने थारे जीसा री आण। रावतो जाय ने थाळी बारठ जी रे आगे मेल कह्यो के लाडीसा फरमायो के अबे रोटी नी जीमिया तो थाने थारे जीसा री आण। बारठ जी देखे तो थाळी घी सूं भरियोड़ी, इतो घी खाया तो पेट छूट जासी। भाई, इतो घी खाया तो मतलब दस्ता लाग जाए, घी खटे भी कोनी, थाळी भरियोड़ो घी क्याणू जीमीजे। अबे करे तो काई करे, लाडीसा जीसा री आण दिराय दी और थाळी में घी भरियोड़ो। इणो अर्थ बारठ जी समझ गया कि यूं टाबर वे ज्यूं काई रीसणो करो। कने जीमता ठाकर ही कोतक देखे और देखा के बारठ जी इतो घी कीकर जीमसी। पण चारणो डीकरो तरकीब सूझी, लाडीसा रो नेलो तो म्हारो देलो। बोलिया, अरे रावता, दो तीन सोगरा लाव, ओ लाडीसा घी री गिलोड़ी ऊंधाई तो खाणो ही पड़सी। राव तो दौड़ियो जो ऊना ऊना सोगरा ले आयो। अर देखता देखता भाट जी तो सगळा सोगरा घी में चूर ने सांतरो चूरमो बणाय ने रावतां ने कह्यो, जा आंगण सूं गुड़ ले आओ। और गुड़ आयो और चूरमा में गुड़ मिलाय ने गचा गच लाडू बांध दीधा और थाळी में लाडू आछी भांत जमाय परा ने रावतां ने कह्यो, जा आ थाळी पाछी लाडीसा कने ले जाय ने कहीजे के भांडिया वाळा प्रभुड़े आपरे सारू चूरमा रा लाडू घर ने भेजिया है, जे नी जीमिया तो आपने आपरे बाबे जी री आण। थाळी पाछी मांय गई, रावते भाट जी रा समाचार देवड़ी सा ने कह सुणाया और देवड़ी सा खूब हंसिया, कह्यो के इणां सूं कुण जीते? और रावतां ने कह्यो के एक लाडू म्हारो मेल दे और चारण रे हाथ रो प्रसाद है, बाकी रा पाछा ले जा। बारे सिरदार जीमे वांने पुरस देजे और भाट जी बा रे पण एक लाडू बत्तो पुरसजे। सरदार अर भाट जी बा धापन चूरमो खायो। इण भांत री हंसी मस्कारियां वेती ही उण जमाना में, आज नी तो वे मिनख रह्या, नी वे हंसी मस्कारियां। अच्छा, इण कहाणी में आगे ठाकर नारसिंह जी जसोल एक और घटना रो उल्लेख करियो है के भाट जी जीमण निपट शौकीन, सियाळा रा दिन मन में आई, घरे सफरेल चरियोड़ो बकरियो ऊभो है, इणने तळ ने मेल देऊं सो पूरो सियाळो संधीणो वे जासी। अच्छा, सियाळा रा पहली बकरिया जमावता, तो भाई तळ ने मेल देऊं यानी कि विनो मॉइस्चर खत्म कर दे, जमावण वाळा पहली वड़ा एक्सपर्ट वेता। और कि भाई जीमण रा निपट शौकीन। और आपण मुई आज देखो कि कई अलग-अलग आदमियों री अलग-अलग डिश वे, फेवरेट डिश वे। तो मने याद आवे कि एक म्हारे संपर्क में पहली एक दाता हा, जको वाने चाय रा बड़ा शौकीन हा। हालांकि वाने शुगर ही, केवता कि भाई अरे के आपरे शुगर है जको चाय नी पीवणी, मीठी चाय नी पीवणी, फीकी पी लो। पण वे कहबो करता है कि अरे के मीठा रे लोभ हूं तो चाय पियो, नीतर चाय पीवणा रो मतलब कांई, फीकी तो मैं नी पीऊं, लेकिन वे नी रहता चाय बिनु। तो कहाणी में आवां पाछा के आ सोच परान वां आपरा साइना साथीड़ा ने रोटी सारू नेतरिया के सबां ने न्यूतो दियो। बंदळी बंदळ अर गोठ री गोठ, बाकी रो सांतरो तळ परो ने घरे मेल देसूं, सो रोज थोड़ो थोड़ो जीमसूं। आ सोच ने वां खाजरू करियो और दिन रा सांतरी गोठ करी, भाईसाणां ने जीमण ने बुलाया और दारू री बोतलां आई, बातां रा झफीड़ा उडण लागा। देख जी सूं पादरो थाळी में मांस पुरसीजण लाग्यो और देख जी रो पींदो साफ होयो। जठा तक सब जणा जीम चूंट ने जुट वे गया। बाकी बचियोड़ो खाजरू ओरा में टांक दीनो के काले दिन हुंगे इण तळ परो ने कटोरदान भरने मेल देसूं। अच्छा, इणमें अब आप देखो कि जो नॉनवेज जीमण री, जको मांस जीमण री बात आई है, तो कई बड़ा मैं देखूं कि राजपूत बना लोग या चारण सिरदार भी इणमें बड़ा डिफेंसिव मोड में आ जावे। कई सोशल मीडिया में तो आप कमेंट पढ़ो, तो जब नॉनवेज री बात आवे कि भाई नॉनवेज खावण वाळो ओ खाण आपणो नी हो न वो हो न कई नाना प्रकार री बातां करे। हालांकि मैं और भी कई वीडियो में बता ही चुको हूँ कि नॉनवेज खाणो और बलि प्रथा दोनों अलग-अलग चीजों हैं। और न तो यो अपने मुगल सिखायो, न मुसलमान सिखायो, उणु पहला भी एग्जिस्ट करतो हो। और विणा बहुत सारा प्रमाण है, मैं अलग-अलग वीडियो में आपने बताया भी हो और भी आगे कणी बताऊं। पण इने आप अगर धर्म जोड़ो तो कुछ चीजां परमिटेड ही है और कुछ चीजां परमिटेड नी थी। लेकिन आज हमें कांई है कि थोड़ो वैष्णव धर्म इतो एग्रेसिव वे न अपने माथे क्षत्रिय धर्म माथे थोपण री कोशिश करे। तो हालांकि मैं यूं नी कहूं कि आपने मांस जीमणो चाहिए, अगर आप जीम रहे हो तो इनमें कोई बुराई भी नी है, और आप नी जीम रिया हो तो आपने जरूरी नी है कि जीमणो है। लेकिन बलि प्रथा रो मैं प्रबल समर्थक हूँ। और अगर मांसाहारी आदमी है और आपां उण बारे में वो अज्यूम कर लो कि भाई इनमें वो तो गलत ही आदमी है, तो मैं एड़ा एड़ा कई शाकाहारियों ने भी जाणूं कि जको बहुत सारा कुकर्मी है, और एड़ा मांसाहारियों ने भी जाणूं कि बहुत सारा धर्मी है। पण मने नी लागे कि जो अपना धर्म है विने सिर्फ रसोई तक सीमित करनो चाहिए। आ एक खान पान री हैबिट्स है जो किनी आदमी री व्यक्तिगत चॉइस माथे छोड़ देनी चाहिए। वो अगर जीमे तो उणी मर्जी, वो नी जीमे तो भी उणी मर्जी। हालांकि इणो पक्ष और विपक्ष कई बातों वे सके, लेकिन मने लागे कि अगर कोई मारो भाई अगर नॉनवेज जीमतो वे तो उण आधार माथे तो मैं विने दूरी नी बनाई सकूं कि भाई वो नॉनवेज जीमे। और मने बड़ो ताजुब रहे कि जब नॉनवेज री बात आवे तो इण बारे में इतो डिफेंसिव होने री जरूरत भी नी है, आपने स्पष्टीकरण देने री जरूरत कटे है। और अगर आज मैं देखूं, अपना आड़े पाड़े देखो, अगर किनी जाति रो मैं नाम नी लेऊं, लेकिन जो जातियां में जिन्हां में सामाजिक तौर माथे परमिटेड हो, जैसे राजपूत है, चारणों में है, और भी कई जातियां है राजपूतों काफी जुड़ी हुई, जको मांसाहार रो प्रचलन सामाजिक तौर माथे स्वीकार्य हो और आज तक भी स्वीकार्य है। लेकिन अपन देखो कि जिन जातियों में पीढ़ियों परंपराओं कदी वपरावणा रे काम नी हो। और वाने वटे लगभग आपां देखो कि भाई एक बैन जड़ी बात ही, उन्हें एक टैबू सब्जेक्ट समझता। और वे आपां देखो कि नॉनवेज री होटलां वणा लोगों भरियोड़ी रहे। आपरे आड़े पाड़े देख लो, आपने अच्छी तरह पतो लाग जाई। तो आपने डिफेंसिव और स्पष्टीकरण देणा री भी मने नी लागे कि जरूरत है। हालांकि इण विषय माथे भले कणी और वीडियो बणावां, लेकिन आज हमें कहाणी माथे पाछा आवां। पण सांची बात कही के मन चिती होवे नहीं अर हर चिती तत्काल। हकळा जीमियोड़ा, दारू पण पूरो लीलोड़ो, सूता पाणी दो चार जणा ढालियां में हा, वां सबने नींद आयगी। रात रा किण टाणे मिनी आयन काजळ घालगी, किण ने ठा ई नी पड़ियो कि मिनी आयन काजळ घालगी, यानी कि चुपके से चुराइन लेगी। दिन उगे देखे तो टांकणो गायब, अठी उठी सड़कां बिखरियोड़ी देखी, अर माथो कूटियो, अरे गजब वे गया, आ भूंडी हुई। तळियोड़ा मांस खावण री तो बाजीसा रे मन में ही रहेगी। आड़ोसी पाड़ोसी मेणा देवण लागा, जीमो परो तळियोड़ो मांस। अरे बाजीसा रा जाणे बिच्छू रो डंक लागो। अब आड़ोसी पाड़ोसी अब डोड मारे सा के जीमो परो, वा तो मिनकी लेगी। बारठ जी रे तो झक नी पड़े। खाजरू तळणो और 21 आणा तळणो, पण खाजरू लावे कठा सूं? सोचता सोचता बारठ जी री मीट पड़ी जसोल रावल सा रे सफरेल परबता बकरां ऊपरे। बारठ जी रो रावल सा रे अठे नितरो आण जाण और खबर पूरी ही कि रावळा में बकरा सांतरा। एक बकरो रावल सा कने हूँ मांगन ले आऊं और उणने तळ परो न रोज रा मेणा देता इण दुष्टां री बोली बंद करूं। आ वा सोचन एक अर्जी रावल जी सा ने लिखी। अबे प्रभुदान जी जो आगे अर्जी लिखी हो गीत रे माध्यम, वो मैं आपने सुणाऊं। कीनो थां एक गोळी कविण चोखो ताजो देख छळो, पी मद जीमे अने बेपरवा ने भयो मन आराम भलो। बाड़े जाय सूं गयो बीदो ने भूरो नींद भलोड़ी, आ गई रात आवता आधी ऊंघ मनी ओड़ी। मांजर चख उण वार मजाली ने भक लेवण तक भाळी, मोटी चोर मांस री मनड़ी बनड़ी गोगड़ वाली। वद पख पो दसम निज वेळा, घण पुळ वजिया एक घड़ी ने थळवट कूद झूंपड़े थांबे ने चेजो करबा काज चढ़ी। विध इंतजाम टांकणे वाळो ने रोंचे पहला देख रही ने चर्बी खाई अने कर चुड़दा ने गुर्दा दोनूं खाई गई। नाखी फेर स्याखरी नीची ने बीच में देख ने बानी, डोळा काढ़ उलड़ी डाकण कंदमूळां रे कानी। जिमी तोड़ कातिया झुरड़े ने करड़ो अनर्थ कीनो, ढकणी नाख माटली ढोकी ने पाणी वळती पीनो। रावळ जसोल तणा सुण राजा एक शिकायत एड़ी, वको कोस 8 पर वणियो ने करणी वार केड़ी। मणियड़ देश तणा तू मालक थे फौजबल थारी, बिण देश में बसे रात दिन वा मुलजिम दुश्मन मारी। माळा छात जोर सी मारो और कमधज न्याव करीजे, उणरे कयो दया जो ऊपरे तो बकरो दूजो दीजे। और इण गीत में बारठ जी रावल सा ने अरदास करी कि किण भांत एक मिनकी वांरे बकरे ने खायगी, चूंकि आ चोरी थारे राज में वी, इण कारण इण बकरा री एवज में मने दूजो बकरो दे न्याव करो और चोर ने सजा दो। कागद लेन ओठी जसोल पूगो और रावल सा दातण कर रिया हा और कागद पढ़न खूब हंसिया और आपरे कणवारिया नारणो जी ने बुलाइन हुक्म दीनो कि आपणा सफरेल बकरा मांय सूं सबसूं सखरो बकरो इण ओठी रे साथे भांडियाऊ भेज दो। वे ही दिन हा और वे ही मिनख हा, आज वांरी मीठी यादां रहेगी। सुरा दातां पिंडतां न तीनूं एक सुभाव, जन्मे सो मरसी खरा न बातां अमर रह जाए। तो आशा राखूं कि चारणां री बातां में ठाकर साहब नाहर सिंह जी जसोल आसिया प्रभुदान जी री बात लिखी है, आपने घणी आछी लागी हुई। धन्यवाद। राम राम।